ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं।
सुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं
रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं बलं बुद्धिं विद्या देहि
सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम् सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलम्
सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय।
ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय। ॐ हनुमते नमः। अञ्जनीसुतं वीरं रामदूतं महाबलं सङ्कटमोचनं देवं नमामि पवनसुतं। बलं बुद्धिं विद्या देहि सर्वदुःखविनाशाय।